आज के दुनिया में सब ला नौकरी चाहिए, जैसे पढ़े लिखे हे। मैं ये भी समय भी बोलना चाहत हूँ, अगर बुरा लगही तो दिल से मैं क्षमा भी चाहत हूँ, और अगर अच्छा लगही तो बिल्कुल ये बात ला अपन हृदय में उतारहूँ, अपन जीवन में परिवर्तन करे कोशिश करहूँ, और मोला खुशी होही कि मोर दो शब्द से लोगन के मन में परिवर्तन आही, तो मोला अच्छा लगही। जैसे कि मोर पढ़े लिखे लइका हो, तो ओमन ये सोच के मत पढ़ो कि हम आगे चल के नौकरीच करना है। अहंकार आथे, अहंकार बिल्कुल भी मत करो कि हम पढ़े लिखे हन। माता पिता ला कभी लाल आँखी मत देखाओ। पढ़े लिखे के बाद लइका मन समझथे कि हमन एकदम होनहार हो गए हन, ऐसे कुछ भी नहीं। पढ़ो भी, गढ़ो भी, अउ अपन छत्तीसगढ़ के परंपरा ला कहाँ लेगत हो तुमन? परंपरा ला तो पूरा तुमन सिरवात हो, तो परंपरा मत सिरवाओ। हमर छत्तीसगढ़ में मैं इतना देखे हूँ कि अपन गांव देहात के भुइयां ला छोड़ के आदमी शहर धरे लगे, बाहर जाए धर ले, तो ये सब सिस्टम मत करो। अपन धरती मैया के भी सेवा करो, अपन धरती मैया में भी अन्न उगाओ, ताकि वो अन्न उगाहू तो भी तुम जीवन जी सकत हो। तो नौकरी से ज़्यादा तो फल हमरा धरती मैया ही दे हे, और हम धरती मैया में हन, तो एकरो सेवा बजाओ, ये छोड़ के कहीं मत जाओ। देश ले विदेश जाए के चक्कर में माता पिता ला लात मत मारो, माता पिता के बात कभी भी मत टालो। कई लोग मन बोलथे कि हमारे घर में दरिद्रता है, दरिद्रता भी पुरुष जाति से भी आथे, जैसे शराब। आज के दुनिया में मैं देखत हूँ कि शराब बहुत ज़्यादा ही पिए लगे हे घर घर। ओहू लइका मन ला मैं कहना चाहत हूँ कि इतना ज़्यादा शराब मत पियो कि घर के आवत लक्ष्मी खिर जाए, घर में बर्बादी आ जाए। वही शराब के जगह तुम फल खा, फूल खा, अनार जूस है, जैसे फल फूल के रस, वो सब पियो, अपन शरीर में ताकत ला, वही भविष्य के लिए बचा के रखो, भविष्य में खड़े होही। कोई भी मंदिर में जाए से धन दौलत रुपया पैसा नहीं मिले, लेकिन सही मार्ग जरूर मिलथे, सही रास्ता मिलथे। थोड़ा बहुत अगर गलती करो तो वो गलती के प्रायश्चित जरूर होथे। लेकिन लोगन हम मंदिर जाबो तो हमला पैसा मिले सोचथे, ऐसे कुछ भी नहीं है। मोर से तुम धन पाए के आशा मत रखो, मैं भी तुम्हरे मन जैसे एक इंसान ही हूँ। इंसान के ऊपर माता आथे तो एक समय के लेके आथे, और समय एक समय के सब खेल है। तो मैं भी एक तुम्हरे मन जैसे इंसान हूँ। मोर से इंसान मन ना कभी कभी बोलथे कि पैसा दे, माता अस त ते पैसा दे, ये कर, वो कर, जादू कर, वो कर, तो ये सब कुछ भी नहीं। एक भाव प्रेम बना के देखो, मन में भक्ति जगा के देखो, भगवान कैसे आही, का आही, वो तुम खुद देखते रह जाहू। जैसे कि मोर आँखी से देख लो, मोर अंदर में अगर जीव है तो मोर जीव ला मैं पत्थर में डाल सकत हूँ। जैसे मोर घर में बैठे दुर्गा, काली, लक्ष्मी, सरस्वती, संतोषी मैया बैठे हे, वो मोर माँ ए। मैं मोर माँ के रूप में पूजा करत हूँ, तो वो मोर माँ ए। अगर लोगन के नज़र में अगर ओमे जीव नहीं है, तो मोर अंदर में तो जीव है। मैं तो बोलत हूँ, मैं तो हाँसत हूँ, रोत हूँ, खात हूँ, पियत हूँ, खेलत हूँ, तो मोर अंदर के जीव ला मैं थोड़ा देर ओमे अगर डाल देहूँ, तो मोला ऐसा लगता है कि मोर माता मोला देखत हे, माता मोर सुनत हे, माता मोर रक्षा करत हे। वही लेके, वही नाम से मैं ये सब साधना करे हूँ, भक्ति करे हूँ, और मैं यहाँ तक आए हूँ। माता रानी मोर लिए तो साक्षात है, किसी के लिए रहे ना रहे, अगर मन में भक्ति है तो तुहरो मन के लिए है। एकर से ज़्यादा कुछ तो मैं भी नहीं बोल पाऊँ, लेकिन जिन लोगन ला शिव पुराण, गीता, 18 वेद, चार पुराण, 21 व्याख्या नहीं सुधार पाइस, ओला मैं आज के लइका का सुधार पाहूँ। लेकिन मोर धारणा ऐसे रहथे कि लोगन के मन में बिल्कुल परिवर्तन आए। आज के दुनिया में माता पिता बस लात मत मारो, किसी के जब मान नहीं कर सको तो अपमान भी मत करो, कोई ला लाल आँखी मत दिखाओ, पत्थर से कोई ला मत मारो, परिवार में एकता बना के रहो, प्रेम बना के रहो, तुम सदा खुश रहो। अउ ये बात बिल्कुल पक्का है कि अगर तुम एक दूसर ला अगर प्रेम दू तो प्रेम के बदला प्रेम ही पाओ, नफरत कभी भी नहीं पाओ। जेन मन हा चार वेद, 18 पुराण से नहीं सुधर सकिस, ओ मोर वाणी से का सुधरही? मोला नहीं लगे कि मोर वाणी से हम सुधर सकथे। अउ अगर कोई अगर सुधर जाथे तो बिल्कुल तुम अपन जीवन में परिवर्तन लाओ और जीवन में बिल्कुल खुशहाली जीवन लाओ। बस मैं इतने तक कुछ कहना चाहत हूँ। अगर आगे आगे अगर कुछ मौका दे जाहू जनता बोले के तो मैं बहुत कुछ बोलूँ, लेकिन कुछ बोलना तो मैं नहीं चाहूँ। फिर भी लोग मन ह अतना कहूँ कि सदैव दया मया बनाए रखू। अउ अगर भूल चूक में अगर कुछ शब्द से बेशब्द बोले हो भी हूँ तो मैं ओकर लिए क्षमा भी चाहत हूँ। लइका मन ला, छोटे छोटे मोर बेटी बेटा मन ला ढेर सारा मया दुलार हे। जय माता दी, जय सीताराम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दया मया रखे रहू अउ सदैव आते जाते रहू अउ यही मया यही दुलार ला सदैव बना के रखे रहू।